सबसे पहले भाई हाथ जोड़ कर राम राम। मैं हर्ष छिकारा, सबसे पहले मेरा हर्ष छिकारा पेज चेक कर लियो भाई, मन्नै के आच्छा करया, मन्नै के भूंडा करया है। जो मन्नै दोष देण आळे हैं, जो मन्नै गाल देण आळे हैं, उननै भी जाण पाट जाएगी। उससे दूसरी सीधी आता हूँ भाई काम की बातां पे। सबसे पहलड़ी बात पै आऊँ भाई, सबतै पहला आप लोगां नै ऊपर लिखी देख ली होगी, एक बार बता दूं, बात नंबर 1, 9 महीने की बच्ची का रेप हो गया, नहीं पता होगा किसी को। बात नंबर 2, 14 साल की लड़की को अगवा करके, रेप करके जिंदा जला दिया, नहीं पता होगा किसी को। बात नंबर 3, एक बारात नै एससी, बीसी, शेड्यूल कास्ट में जो जाति आती है, उनकी बहन बेटियों को सरेआम तलवार तै काट दिया। बात नंबर 4, काल 1 तारीख है, सबनै पता होगा 1 तारीख का के टाइम दिया था, के बात थी। मैं टाइम का पाबंद हूं, मन्नै पहले ही बताई थी, 31 तारीख को लाइव आके सबको बताऊंगा। चार बात है भाई, चारूं बात आप लोगों के सामने बता दी। इब शुरू करूं हूं बात नंबर 1 तै, 9 महीने की लड़की का रेप। मैं सभी भाइयां तै कहूं, 1000 भाई आप जुड़ गए हो, और अगर आप भाई भी इसनै शेयर करके आगे नहीं पहुंचाओगे, अबे जोशी भाई मेरे हो भाई, मेरा कोई फैन नहीं है भाई फेसबुक का भी पेजां पे। दूसरी बात, जो भाई फेसबुकिये का टैग दे रहे हैं मन्नै, कई कह फेसबुकिया है, आज कान खोल कर सुन लो भाई सारे। मैं आप सबसे पहले एक बात कहूंगा भाई, शेयर का बटन दबाओ नीचे से, राइट हैंड नै देखना, शेयर टू ग्रुप दिखाई देगा, जितने भी ग्रुप हैं सारे के सारे में अभी के अभी शेयर करो। मैं आप सभी भाइयों से चाहता हूं भाई, कम से कम 30-30, 40-40 तो शेयर करो, या इतने भी नहीं कर पाते आप लोग। शशि गुज्जर भाई नै करी, प्रदीप धनखड़ भाई नै करी, धन्यवाद। इब आता हूं भाई काम की बात पे। पहलड़ी बात सुन लो, राजस्थान के अंदर 9 महीने की लड़की का, 9 महीने की मासूम बच्ची का रेप हो गया। मैं आप भाइयां तै पूछणा चाहूं हूं, 9 महीने कितनी उम्र हो? थारे भी बालक होंगे, म्हारे भी होंगे। मेरा लड़का 1.5 साल का होगा इब। मन्नै न्यू बेरा, मेरा लड़का कोड है, कितना मासूम है, उससे भी आधी उम्र है, 12 और 6 18, 18 महीना का मेरा लड़का होगा, यानी कि 9 साल की, 9 महीने की बच्ची का रेप हो गया। एक भी आदमी ना आवाज ठाई। ये जो क्रांतिकारी बन रहे हैं, आज गाल देण का मन करया बहुत भार्या भार्या। हमनै जो न्यू कहे फेसबुकिया फलाणा धकड़ा, अरे घटिया आदमी हो, गंदे आदमी हो, जितनी जगह मैं जाऊं ना, मैं सोच भी ना सकते, कदे जा भी ना सकते। अपनी जेब में के पैसे लगा के जाऊं, अपने लो लंगर नै गाड़ी घोड़ियां लेके जाऊं, किसे के बाप तै रुपया ना लेता। ये जो अड़ै साले चंद भाड़ू कुत्ते बहन चो चंदा खाणिया भोंकण लाग रे। बात सुनो भाई, सीधी बताऊं, ना तो मैं को समाज सेवी हूं, ना मैं को क्रांतिकारी हूं। मेरी आत्मा चाह रही, मेरा मन चाह रहा, मैं वे काम करूं हूं। जिस दिन मन उठ गया, उस दिन टाल कर दूंगा। अरे ये भसूड़ी बात तड़के शांति, ऐसे ऐसे घणे कुत्ते देखूं, ये जो कुछ कुछ मन्नै कहवे हैं। सीधी बता दी पहलड़ी बात। दूसरी बात सुन लो भाई, 9 महीने की बच्ची का रेप हो गया, मासूम बच्ची का। एक भी कुत्ते का बीच ये साले गाल सुणन लाग रे, को गया उड़ै। बातां की इसी तीसी कितनी करवा लो, राजस्थान के अंदर होया है, एक भी आदमी गया हो बता दो। थारे तै बूझण चाल लाग रहा हूं, कित गए रे चौधरी हो? आड़ै इतनी बड़ी बड़ी बात लिखे जाओ फेसबुकां पे, आड़ै सबकी माँ बहन नै गोडे जाओ, न्यू दिखाए जाओ, यो तो राजनीति मानती वो कर रहे हो। अरे तम कर लो ना, के मैं बस की सै नहीं? राजनीति में भी आगे होंगे, कई देख लिया होगा, कितने एक बड़े दो दो चार चार बोटड़ी ले रहे, बातां की इसी तीसी करे। 200 माणसां का घर का कुणबा है। अरे जब भी चुप रहा, हाथ जोड़ के न्यू टाइम काट लाग रहा रे मेरे भाइयो। अरे गुरुजी हो, या फेसबुक कुछ ना होती, डट जाओ, तमनै नहीं बेरा कौन के है। एक वो 40 किलो का आदमी, साला कूतड़ू। बात सुन लो भाई, सीधी काम की। आप 2000 भाई जुड़ रहे हो, आपके 2000 के 2000 भाइयां तै चार बात बताऊं भाई, चारू की चारू सेव कर लियो भाई। सबसे बड़ी बात है, कल 1 तारीख का भाई नांगल चौधरी नारनौल का टाइम दिया था, सारा के याद होगी, किस लिए टाइम दिया था वो भी याद होगी। इस वीडियो नै शेयर करण की इस मारे कहूं बार बार, ताकि सब ती पहुंच जा, सबनै जाण पाट जा कल के होणा है, के करणा है। अरे भाई, मेरे तै भोंक के ना दिखाया करो, सीधी बता दी है, किसे माशंग हो, सोनीपत सेक्टर 23 में रह रूं, कोई भी आके आड़ा के गाली देणी बस की हो, गाली दे दो, गोली मारनी बस की हो, गोली मार दो। बातां के बतंगड़ ना बना रो। खामखाई फेसबुक पे फोल करे छोले जाओ, न्यू और फलाना ये वो, घणे घणे कूतरू हांडे इसे इसे, समझे? अब बात सुनो भाई काम की, 9 महीने की मासूम बच्ची का एक रेप हो गया राजस्थान के अंदर। एक भी वो कूतरू गया को फेसबुक का? मैं खुद तड़के सांझ मैं बिजी हूँ, मैं इतने काम करण लाग रहा हूँ। हनुमान कोन्या मैं, ना मैं शक्तिमान, अक सारे को उड़ के मैं पहुंच जाऊंगा। पहली बात भाई, 9 महीने की जिसकी बच्ची का रेप होया, उसके माँ बाप भी तो कोई होंगे, उनका भी तो जमीर होगा। एक आदमी भी उनके घरां गया होता है, एक आदमी में भी न्यू आसंग होई हो थारे बराबर में, आज ती वे कातिलां पकड़ लिया इब ती। डूब के मरण की बात है। ये जो आड़े समाज सेवी खामखा के फोकरे। दूसरी बात भाई, 14 साल की लड़की का रेप हो गया। रेप नहीं, बात सुनो, यूपी की घटना है भाई। पहले आप लोगों ने बता दूं, जो लड़की थी उसको घर से उठाया गया। 14 वर्ष की लड़की को, यूपी की ये घटना है, 24 तारीख की, या जो 24 तारीख थी, मुजफ्फरनगर जिला के ग्राम बधाई, गांव का नाम है बधाई कलां, इसमें छोरी का नाम था मीनाक्षी। मीनाक्षी नाम की एक छोरी ने ठा लेगे। क्यों भाई? दलित समाज की, दलित परिवार की थी, इसलिए उसका रेप करके उसको जला दिया। कई कूतरू साले भांड तै ये कहे हैं, रेप सवाद में करवावें। के उम्र हो भाई? 14 साल। 14 ने छोड़ो, 9 महीने क्या उम्र होती है, कोई बताने वाला है? 14 साल की लड़की को उठा के ले गए, रेप करया और उसको जला दिया। एक भी आदमी कित गए समाज सेवी, कित गए 36 जात का भाईचारा जोड़न आले? कौन सा भाईचारा 36 जात का? वो जो मन्ने गाली दे, तू जाटां न्यू कह, फलाणा ने न्यू कह, क्या का भाईचारा मान रहे हो? एक भी आदमी गया, किसे में हिम्मत होई अक भाई इस परिवार के लिए, इस घर के लिए आवाज ठाणी चाहिए? क्यों भाई? मतलब दलित समाज की बेटी थी इसलिए। बस की कुछ है नहीं, 1 घंटा बस की नहीं। आड़े इतने बड़े वे बने रहेंगे पंचायती। भाई पहले बता रहा हूँ, छो में हूँ, जो कहूंगा सच कहूंगा। दूसरी बात या भाई, शेयर के बटन पर हाथ नहीं उठना चाहिए। आप सब तै फेर कहूँ, राइट हैंड ना होगा भाई, शेयर टू ग्रुप। शेयर का बटन दबाते ही एक बार सारे के सारे भाई कम से कम 40 ग्रुपां में शेयर करो, क्योंकि कल 1 तारीख, मेरे कई हजार भाई बाट देखण लाग रहे, 1 तारीख नू उड़े के करना है। दो घटना होगी भाई, तीसरी घटना सुन लो। झुंझुनू के अंदर खेतड़ी गांव है, खेतड़ी गांव में बरात जा रही थी, बरातियां ने उड़े भी दलित समाज के भाइयां के भाण बेटी तलवारां तै काट दी। क्या का छतरीपणा दिखा रहे हो भाई? आड़े मैं उस कौम का नाम लूंगा, उस समाज का नाम लूंगा, और तै न्यू कहेंगे यो तो जातिवाद फैलावे। मैं नाम कोना लेता, लेकिन आप सब ने बेरा होगा, थोड़ी बहुत तो शर्मा लो, थोड़ा बहुत भी शर्म नहीं है। मतलब भाण बेटी तलवारां तै काट दी दलित समाज की। क्या कारण है? कद इस जातिवाद तै ऊपर उठोगे? अरे भाण बेटी किसे की हो, सब की एक है। ये बात लिखण लिखण में काम लाग गए के? उससे दूसरी बात, जो भाण बेटी उड़े काटी गई है, छतरीपणा लुगाइयां पे दिखाया जा है। साले कुत्तो, पी के दारू आपस में मर जाओ, एक दूसरे को गो लेते। जरूरी है ये चीजें? नाश तो होना धरती का, पर न्यू नहीं बेणा, इतना तावड़ा हो जाएगा। उससे दूसरा भाई, जो पंचायती बने रहे हैं, ये जो कुछ लेखे, जो मेरे तै कह मरेगा, न्यू कर दे। भाई जी के बस का हो मार लियो, शिक्षा ना दो। मेरी जिंदगी एक दिन की हो और चाहे 10 दिन की, जीऊंगा इतना, जो मन में आओगा करूंगा। ना किसी के बाप का दबुआ और ना किसी के घर तै खाता। अर घणा ए ठीक ठाक सूं, घणे भाई ये बात कह ली, किसे मासिंग, किसे का को बात के मैं बस की हो, सोनीपत रहा करूं भाई, आड़े आके कर लो। ये फेसबुक पे ना लिख्या करो, हाथ जोड़ के विनती है, मन्ने कोई ना काम लागती। बात सुनो भाई, बात हुई थी नांगल चौधरी गांव की, वहां एक आत्महत्या करी थी अपने अंकल जी ने, प्रदीप सहरावत जो अपना भाई था, उनके पिताजी ने, हरियाणा पुलिस के जवान के पिता ने, उसके ऊपर कोई कार्रवाई नहीं हुई थी, अभी तक उनकी गिरफ्तारी नहीं हुई थी। हमने तारीख टेकी थी भाई, 1 तारीख, सारे नोट कर ल्यो भाई, या बात ध्यान तै कान खोल के सुन ल्यो। 1 तारीख यानी कि जो काल 1 तारीख है, 1 तारीख का टाइम टेक दिया, सबको बता दिया, 1 तारीख तक गिरफ्तारी करते हैं ठीक, वरना हम आंदोलन करांगे। या बात होई होगी भाई सारे के बीच में कह। अब सुन ल्यो भाई काम की बात, जो बात सै, वहां जाकर हम एसपी साहब से मिले, एसपी साहब ने हमारे को एक बात बोली थी, अक भाई आप चिंता ना करो, 100 प्रतिशत गिरफ्तार होंगे। आज आगी भाई 31 तारीख, अभी तक गिरफ्तारी नहीं हुई है। 1 तारीख है काल, काल की आंदोलन की बात थी, लेकिन सीधम सीध बात सुन ल्यो भाई, कल आंदोलन नहीं होगा। 1 तारीख कल है, लेकिन कल आंदोलन नहीं होगा। उसका कारण आप लोगों को बता दूं, तमने तो न्यू लागे फेसबुक पर लाइव आगे भोंक दिया और वे बात होगी। ना पता हो, कान खोल के सुन ल्यो। 3 दिन पहले एसपी साहब के पेश होए थे, आज फेर एसपी साहब के जा रहे थे। आज फेर नांगल चौधरी कहाँ है, नारनौल कहाँ है? 250 किलोमीटर दूर पड़ा है मेरे घर तै। 250 जाना, 250 आना, 5, 10, 20 आदमी भी गैल लेके जाऊं, उनका भी खाना खर्चा लागता होगा। मन्ने के मिलेगा केस में भाई? मेरा के है? मतलब अगले ने न्याय मिलेगा, गलत हो रहा, अनर्थ हो रहा, उसके खिलाफ तो जाता हूँगा। और ये जो आड़ै भाड़ू आदमी है, जो नकली आईडी बना के दूसरे के फोटो ला के कुछ न कुछ भोंकण तै मतलब है। अरे थोड़ा बहुत अपने अंदर झांक ल्यो, एक काम करो, गाड़ी में 2 दिन गैल गैल बैठ के घूम ल्यो, साले का गुमड़ी हो जाएंगी पाछा पे, जान पाट जाएगी। क्यूकर हांडां तड़के शांति? म्हारा घर परिवार कोन्या भाई, हमने मरण तै डर नहीं लागता, म्हारा माँ बाप कोन्या, अक म्हारा बालक कोन्या, सब नै लागे ये चीजें। लेकिन किसे किसे में यो जिगरा है, घर तै बाहर लिकड़ के कुछ करे। ए बा करके देखो, पता लग जाएगा। ये जो शक शक पा करे, इतने लंबे लंबे लेटर लिख के भेज दे गालियां के। आवे साले 2 टके के। बात सुनो भाई, एसपी साहब से आज फिर मुलाकात हुई, एसपी साहब से आज फिर मिले। आप लोग सबूत मांग्या करो, इस मारे मैं सबूत दिखा दूं। एसपी साहब ने एक बात कही है, कल 1 तारीख को नांगल चौधरी में कट्ठे होते, वा चीज कैंसिल होगी। राहुल बटानिया चौधरी भाई का क्यों पागल बना रहा, मत बन भाई, लिकड़ जा आड़े तै, इसने ब्लॉक मार रे, भजा इसने। दूसरी बात सुनो भाई, मैं आप लोगों को बता दूं, कल भाई उड़ै क्यों नहीं होगी, उसका कारण बता दूं। एसपी साहब ने बताई हमारे को, 260 में से 210 मामले की जांच पेंडिंग में पड़ी है। क्यों? क्योंकि इलेक्शना के कारण इसलिए मामले पूरे नहीं हो पाए हैं। इस चीज के लिए हम खुद क्षमा चाहवां हां। और यो सबूत दिखा द्यां भाई आप लोगों ने, अखबार में भी दे रखी, 260 में से 210 मामलों की जांच पेंडिंग। महेंद्रगढ़ थाने में चक्कर काट रहे पीड़ित, अधिकतर मामलों में अदालत में पेश नहीं हुए चालान। आप लोग ध्यान तै देख ल्यो भाई, स्क्रीनशॉट ले ल्यो। अखबार का है, को मेरे घर का नहीं है, थाना महेंद्रगढ़ का फोटो लाग रहा है, बराबर में एसपी साहब दिख रहे हैं, दिखते होंगे एसपी साहब। ए देखो, ये रहे एसपी साहब, दिख गए। और बढ़िया तरियां दिखा दूं, इस तै साफ फोटो भी कोन्या। सीधी बात या है भाई, जो भाई कल आण ने तैयार थे, कई हजार भाइयां ने कल आणा था, हाथ जोड़ के विनती भाई, थारा बहुत बहुत धन्यवाद। एसपी साहब ने खुद ये कही है, 10 तारीख तक का समय दो, 10 तारीख तक उनको गिरफ्तार करके अंदर डाल देंगे। ना तो थारी जरूरत आण की, ना तमने आंदोलन करण की। अगर हम प्रशासन तै ऊपर होकर आंदोलन करां, रोड जाम करां हां, ये चीजें शोभा नहीं देती। ना ही तो हमारे को आज परमिशन मिली, परमिशन इस मारे नहीं मिली क्योंकि एसपी साहब ने दिया है टाइम, टाइम दिया है 10 दिन का, 10 दिन के अंदर न्यू बोला भीतर ठोक दूंगा। तमने कित हांडण की, कुछ करण की जरूरत नहीं, अपने घरां जाओ आराम तै। यो काम प्रशासन का, यो काम म्हारे पे छोड़ दो। इस चीज के लिए मैं प्रशासन का, एसपी साहब का धन्यवाद करूं। उस तै दूसरा, जो मेरे भाई आणा चाहवैं थे, मैं या वीडियो शेयर करण की इस मारे कहूं हूं, सारे भाइयां की या वीडियो फैल जा, और वीडियो फैल के जो जो भाई आण आले थे उनने बेरा पाट जा, अक भाई काल का कैंसिल हो गया। यो शाकिर खान बूझ रहा कहाँ आणा, भाई आणा था नारनौल में, महेंद्रगढ़ नारनौल, नारनौल के पास था नांगल चौधरी, नांगल चौधरी के अंदर आणा था 1 तारीख को, कल जो थी, लेकिन अब फिलहाल नहीं आणा है। या वीडियो सारे भाइयां तै शेयर करके बता दियो, क्योंकि कई हजार भाइयां के फोन आ रहे हैं। दूसरी बात या सुन ल्यो भाई, हरियाणा पुलिस में अपना भाई कार्य करने वाला है, जिसका पिता गुजर रहा है, जिसने आत्महत्या करी थी, उसके लिए हम या लड़ाई लड़ रहे, यो केस लड़ रहे, यो उनके लिए यो भाईचारा कट्ठा कर रहे। और कम यार तम के मोह कह दो, कम से कम या बात सोच के देखो, हम प्रशासन के काम आ सकां, कितनी बड़ी बात है। प्रशासन तो हमारे काम 24 घंटे आवे, लेकिन हम प्रशासन के काम आने लग रहे, कितनी बड़ी बात है। ये कुछ हो लिख दे हैं, कुछ हो कह दे हैं। एक बार मेरे भाइयां तै विनती है, एक बार घर तै बाहर लिकड़ के देखो, डंग डंग पे तो हमने दुश्मन फेटे हैं, डंग डंग पे हमारे दुश्मन बन रहे। क्यों बन रहे हैं भाई वे? मैं आप लोगां तै पूछना चाहूं, के ठा रख्या भाई हमने किसे का? के मन के काम करते होंगे, लेकिन फिर भी हमारे दुश्मन बन रहे, राम बनान लाग रहे। अरे यार, मौत तै डर हमने लागे, साइकिल गाड़ी में पंचर लवावां, वो भी न्यू पहचान ले, हर्ष छिकारा, न्यू नहीं बेरा यो म्हारा दुश्मन सै म्हारा यारा प्यारा। और तम फिर भी यार, मतलब रात देखते ना दिन देखते, हम ठाके गाड़ी, घोड़ा, मोटरसाइकिल, जो के म्हारे धोरै, उड़े उसे टाइम भाज ल्यां। हाँ, मैं पिछले 4-5 दिन तै बिजी था, चारूं पांचू दिन में ये कांड हो रहे हैं। एक भी भाई बता दो भाई, कोई इनके बाहर न गया हो। और जित भी जो के मैं भी होया, मेरे धोरै बेरा आया है, मैं किस भाई के काम ना आया भाई? क्या बात की गाली सुनूंगा भाई मैं किसे की? शान थोड़ी ले रहा हूं किसे का, मेरे पे शान थोड़ी टेक रख्या कि मैं गाली वो करूं, सुनूंगा। उससे दूसरी बात, ना मैं किसे भाइया का वो भाई, अक मैं किसे पे शान टेक रहा हूं। सब भाइया तै एक बात कहूं भाई, शेयर करियो एक बार, शेयर का बटन दबा दो, राइट हैंड ने देखियो, शेयर टू ग्रुप आओगा, घणा भाईचारा आणा था, सब धोरै या वीडियो पहुंचा दो, शेयर कर करके, ताकि सब ने बेरा पाट जा और बेरा पाट के या बात पहुंच जा। अक भाई काल का प्रोग्राम कैंसिल हो गया है, एसपी साहब ने म्हारे को बता दिया, 10 तारीख से पहले भाई पक्का गिरफ्तार कर देंगे, पक्की कार्रवाई कर देंगे। जिस दिन भी गिरफ्तार कर देंगे, तम सब ने बता देंगे। अगर गिरफ्तार नहीं करे तो भाई फिर 10 तारीख ने जो भी सूचना होगी, जो हमारे बस की होगी, वो हम करांगे। सभी साथियां, सभी भाइयां ने हाथ जोड़कर राम राम, धन्यवाद, जय हिंद। लाइव न्यू आया था भाई, सब ने बेरा पाट जा अक भाई के सूचना काल की। ई वीडियो ने कान खोल के सुन लियो, कदे को भाई उड़ै पहुंचे पावै और फिर न्यू कह, भाई हम तो आगे, तू झूठा पाया, तू ना पाया। पहले ही बता दी मन्ने सारी की सारी बातें, कदे ना सुणन पाओ। राम राम सारे भाइयां ने, धन्यवाद आप सबका।